दल मन, जीतत भर ले तुंहर बहिनी हे, तुंहर काकी हे, तुंहर मौसी हे, तुंहर बड़ी, तुंहर नता रिश्तेदार हे। अउ जीते के बाद तैं कोन? बड़े बड़े कुकुर पोंस के राखे हे, ओमन ला नहक के जाए में बड़ा दिक्कत हे। ये बारूद ब्लास्ट होय रिहिस, ब्लास्ट कांड में 7 महीना के पेट में लइका लेकर के नौ झन जेन भाई मन के हत्या होय रिहिस हे या ब्लास्ट में खतम हो गे रिहिस, तेकर आंदोलन के लड़ाई लड़े हे 47 डिग्री तापमान में। बीजेपी के अउ कांग्रेस के प्रचार प्रसार तो आप मन देखते हो, लेकिन अभी तीसरइया पार्टी आए हे जोहार पार्टी, तेकरो मन के प्रचार प्रसार बहुत जोर शोर से चलत हे। त इही विषय में बात करे बर आए हन अमित बघेल जी से, का कुछ मुद्दा ला लेके ओमन ह सत्ता में आवत हे। जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया संदेश के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, छत्तीसगढ़ में रहने वाला सबो मतदाता भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़ पार्टी के तरफ से जोहार करत हौं। प्रचार प्रसार के जहां तक मामला हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से विगत 10-12 साल से छत्तीसगढ़ के हित बर, छत्तीसगढ़ के उन्नति बर, छत्तीसगढ़िया मन के सम्मान बर सरलग छत्तीसगढ़िया क्रांति सेना बूता करे हे। 1 साल पहिली जोहार छत्तीसगढ़ पार्टी के गठन होय हे अउ ओमा विगत विधानसभा चुनाव भी लड़े हन, बहुत मया दुलार मिले हे सबो मतदाता भाई बहिनी मन से। अउ प्रचार प्रसार तेजी से चलत हे, अच्छा चलत हे। अउ निश्चित रूप से रायपुर नगर निगम के महापौर हमर पार्षद प्रत्याशी मन ला आशीर्वाद मिलही अउ ओमन जीत के सदन में जाही। असफलता से जेन डर्राही तेन जिंदगी में कभू सफल नहीं हो सकय। असफल होकर के सफलता के सीढ़िया कोती सरलग आगू बढ़त हे हमर पार्षद के प्रत्याशी मन, अध्यक्ष अउ महापौर के प्रत्याशी मन, अउ काफी ऊर्जा से भरे हुए हे। अउ अभी पूरा रायपुर में, उतई में, सेलूद में, धमतरी में, रायगढ़ में, कोरबा में, जतका जगह भी हमर, बालोद में, जतका भी जगह हमर सेनानी भाई बहिनी मन चुनाव के मैदान में उतरे हे, छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद से, हमर पुरखा देवता मन के आशीर्वाद से, आम मतदाता मन निगाह लगाए हुए हे कि भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी से, दोनों पार्टी से फेड अप हो गए हे, मन ऊब चुके हे। तीसरा विकल्प के मांग सब जगह रहिस हे, अउ वो मांग के अनुरूप निमगा छत्तीसगढ़िया मन के हित में बूता करने वाला जोहार छत्तीसगढ़ पार्टी अब आगे हे, अउ सबके मया दुलार मिलही अउ जीत करके सदन में पहुंचही। समाज हे, सतनामी समाज हे, यादव समाज हे, कौन से समाज से आप मन ला समर्थन मिले हे, सपोर्ट मिले हे? सबो छत्तीसगढ़िया समाज जोरदार समर्थन करत हे, जोरदार समर्थन करत हे। अउ हमर चांदनी साहू बहिनी ला, जेन महापौर के प्रत्याशी रायपुर से हे, ओला भर भर के मया अउ आशीर्वाद मिलत हे। अउ पूरा उत्साह से भरे हुए, आम मतदाता उत्साह से भरे हुए, ओमन अगोरत हे कि मतदान के तारीख कब आही, ताकि हम जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पक्ष में मतदान कर सकी अउ अपन इच्छा के अनुरूप एक आम बहिनी ला सत्ता में पहुंचा करके आम जनमानस में जो समस्या हे, तेकर निराकरण करा सकी। जीतत भर ले जो दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन जीतत भर ले तुंहर बहिनी हे, तुंहर काकी हे, तुंहर मौसी हे, तुंहर बड़ी, तुंहर नता रिश्तेदार हे। अउ जीते के बाद तैं कोन? बड़े बड़े कुकुर पोंस के राखे हे, ओमन ला नहक के जाए में बड़ा दिक्कत हे। हमर जोन प्रत्याशी हे, पढ़े लिखे हे, फार्मासिस्ट हे हमर चांदनी साहू जी। अब वो समझथे कि आम जनता के तकलीफ का होथे, ओकर निराकरण कइसे करे जाथे। अउ मैं एक आप लोग उदाहरण बता देथंव, बेमेतरा के बारूद ब्लास्ट होय रिहिस, ब्लास्ट कांड में 7 महीना के पेट में लइका लेकर के नौ झन जेन भाई मन के हत्या होय रिहिस हे या ब्लास्ट में खतम हो गे रिहिस, तेकर आंदोलन के लड़ाई लड़े हे 47 डिग्री तापमान में। सरकार तो 5 लाख मृतश्री कर दे रहिस हे, लेकिन हमर बहिनी के अउ हमर सेनानी भाई बहिनी मन के जिचब्बापन से 47 डिग्री तापमान में बैठे के बाद प्रत्येक परिवार ला 45-45 लाख रुपया के मुआवजा मिले हे। तो ये ताकत हमर प्रत्याशी चांदनी साहू जी में हे। और मैं आपके चैनल के माध्यम से जतका भी चुनाव प्रचार मैदान में उतरे प्रत्याशी हे, तेन मन अपन अइसन ढंग के एकाध ठी उपलब्धि बता दय, मैं ओकर मन के चुनाव प्रचार में खुद जाहूं बिना कहे। ऐसे अनन्य उपलब्धि के फेहरिस्त हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। बहिनी जब हम ही नहीं है, तब लोगन मन के सुख दुख में खड़ा होकर के ओकर घर अंधियार होय तेला अंजोर दे के काम करे हे। जरा सोचव कि सदन में चल दिही, सत्ता के शिखर में बैठ जही, तो यहाँ के जन समस्या हे, तेकर निराकरण चुटकी में करे के काम करही। भैया, जब भाजपा अउ कांग्रेस सत्ता म आथे, त बड़े-बड़े वादा करथे। आप मन के अइसे तीन ठन बूता बता दो, जेला आप लेके सत्ता में आए। महिला के सुरक्षा। आज देख लो, महिला असुरक्षित हे रायपुर राजधानी, छत्तीसगढ़ के राजधानी में बहिनी मन असुरक्षित हे। अब एकर बड़े उदाहरण, सरकार ही असुरक्षित रखे हे, ये भारतीय जनता पार्टी विष्णुदेव साय के सरकार। हमर बहिनी जेन मन शिक्षाकर्मी रहे हे, तेन मन ह संवैधानिक रूप से लोकतांत्रिक ढंग से आंदोलन करत हे। ओकर आंदोलन ला कुचले बर, ओकर आंदोलन ला सिरवाए खत्म करे बर सरकार के इशारा में पुरुष पुलिस वाले मन हमर छत्तीसगढ़ के बहिनी मन के हाथ बांह ल धरत हे, ओकर मन के पट्टा ला, ओकर मन के आबरू ला छेड़छाड़ करे के कोशिश करत हे। तो महिला सुरक्षा हमर पहली प्राथमिकता हे। दूसरा, जतका अवैध शराब के बिक्री हे, गांजा गोली के व्यापार चलत हे, नशा के कारोबार चलत हे, ये राजधानी रायपुर आज छत्तीसगढ़ जौन हे, तेन छत्तीसगढ़ नहीं रह गे हे। अब ये अपराधगढ़ बनत जात हे, शराबगढ़ बनत जात हे। तो येला ठीक करे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। अउ तीसरा प्रमुख काम, जतका रोजगार के अवसर हे, जेन नगर निगम के माध्यम से बहिनी मन ला, युवा संगवारी मन ला जेन रोजगार उपलब्ध होना चाहिए, वो रोजगार दे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी महापौर हमर चांदनी साहू जी करही।